बेटा बोडी इंदुरे सामती 51 रुपया देन किदे मावतेरी धन्यवाद। कारण कवडाई जरी कोशिश किदे, तो भेनेरो जिवाळा मायराप रच, मायराप। कारण केरच, वाटच घडी घडी रे विराणिया। ए हार दाव बापन याडी रे। ए वाटच घडी घडी रे विराणिया। प्रेमेरी विरामन चावर गोळी। ए उठ चले गे मार बापन याडी। हर घडी तोन दावा करू तुरे। ए हर दाव बापन। ए वाटच घडी घडी रे। ए हर दाव बापन या। ए घराचा येनी वीराचा येनी माडी। कोनी मांगू रे वीरा खेत तारी वाडी। बोल पटे बोल। बली करा दमर चारी कोडी रे विरणिया। अरे दाव बापन याडी रा। ए वाटच घडी घडी रे विरणिया। करताणी भली मरचार खोडी खरा रे वीरा, पण तारो प्रेम दे दे, प्रेम। पछ ओरे सारू केर छ रे, ई प्रेम कजको भारी मोठ चीज छ रे। पण आप कसो वेगो छ, जेन प्यार केरेछा, जेन प्रेम केरेछा, वोन आपण वेगळे भागेर माई काढना के, पण प्रेम भाई बहनेरो ई सेती मोटो, सेती ज। आर विचार करन देका, द्रौपदीरो कृष्ण भगवान सगो भाई छ काई? छेनी, सुभद्रारो भाई छ। तरी पण द्रौपदी 1.25 लाखेर साडो फाडताणी आंगळी बांधीनी रे। ई भाई भेनेरो जीवाळा, भाई भेनेरो। ए कोनी मांगू वीरा तारी बळदेरी जोडी। कोनी मांगू रे वीरा चोळी न साडी। मन प्रेमेरी चावाच गोडी रे विरणिया। ए अरे बापन याडी रा। ए वाटच घडी घडी रे। आहा हा। ओ, करण केर छ रे, ई बाप याडी हरदाव छ रे, ई मायरा छुटेनी, मायरा ज। करण संत के मेले छ, ई जो जीवन छ, ई पुन्हा आयेवाळो छेई। कोनी काई? अबे हनु तो चारी खानी चारी वाणी लक्ष 84 जीव येऊनी। अन जन्म आले तितुके प्राणी, मृत्यू पावती, आपणेन रातेन गंगाराम महाराज केताणीच होतायो। कोनी काई? ई मनक्यारो जो जन्म मळो छे अन मरणूच लागच, मरणूच लागे। पण मरतुवळा विचार करन देका, मनक्या कवडाई जरी कोशिश किदो, एकादी कोई झगडरे विये तो छोडा नाकिये। जना काळेर उडी पड जावच नी, कारण संत के, काळाची या उडी पडेल बाजे। अन सोडविना तेव्हा माये बाप। ओरे सारू जना काळेर उडी पडच नी, वत केरी कोई छे, केरी कोई। कारण भजन्या सारखोच प्रकारे छ, जे जे लिहिले संचिती ते ते ना चुके कल्पांती। ई जो संचितेर माई छ, ई चुकेवाळो छे, चुकेवाळो। चुकाय सारू मात्र काई करणू लागच? भगवानेरो नाम। कोनी काई? भगवानेर नामेती चुकच। पण का चुकच कतो वत काईतरी यातना आच मळच, आच। पछ वत यातना आच मळच केन जावा तो आत बलावा ग्यान वतेर यातना कु काई करिया। पण हनु छे नी, ई जीवन मळो छे, एर माई आपण आतच काईतरी आचो करन जावा, आचो करन। पण ई तो जीवन अपुरो छ रे, ए जीवनेर भरोसो छे, भरोसो ज। कारण का जिस टाइमेर उपर्या प्रभु रामचंद्र भगवान, वट्टा ताणी रावणेन बाण मार दिनो। हा। बाण मार दिनो, रावण धरतीर उपर्या पडगो न लक्ष्मणेन हाकारो, लक्ष्मणेन हाकारो। देख र केलागो वेरी, मारो छु, पण ई मारो जको मनक्या काई सर्वसाधारण छेनी। छेनी। घणो काई ज्ञानी, घणो काई ज्ञानी छ केलागो। घणो मोटो। दास एर कनती काई तरी लेल, काई तरी। लेल। पछी 14 वरस भगवाने लार फरेवाळो एन वात कळी कोनी। हा। जाताणी पटड कोशी मुंडे कन जान ओर पगे कन हुबरगो माते कन। हा। अन जान केलागो प्रभु केलागो। काई? म काई तरी तार कन लेन आयो छु। काई लेन? पण तू लेन आयची केलागो, रावण के दिनो तू लेन आयची वात खर छ। तो। पण म देवाळो तारो गुरु छु, गुरु। जना मात्र वोन वात कळी, गुरु कन कु हुबरनु कतो पगे कन जाणू, पगे कन। जना लक्ष्मण पगे कन हुबरगो, हा। जना रावण को, काई? कल करे सो आज कर, हा। आज करे सो आब कर। हा। का कतो जनार जना कर केलागो, हा। मार तीन चीजे रेगी, तीन चीजे। एक तो केलागो समुद्रेर पाणी खारो वेतो अन मीठो करू कतो, हा। स्वर्गेन सीढ़ी पुचाऊं कतो केलागो म। दी वाते। ये वाते मन हुई कोनी, हुई। कारण ई जीवन अपुरो छ रे, हा। ई कनाई आपण जो माया छ, ये मायार माई गुतारे छा, मायार माई। कारण केर छ, जीवा अपुरो छेनी भरोसो ये जीवडारो रा। जीव अपुरो छेनी भरोसो ये जीवडारो। ए दी दनेर छ रे जिनगानी, जसो रुंगळान आटी पाणी, हा, न केळ केरो। छेनी भरोसो ये जीवडारो। जीव अपुरो। भरोसो ये जीवडारो। ओ, करण जीव अपुरो छेनी भरोसो ये जीवडारो रे। हा। आज छा तो सवारेर भरोसो छेनी। करण ये भजने बदल हमारे प्रेमी शैनाथ रामराव जाधव, ये हमारे शिवम साउंड सर्विसेरो मालक, एरे सामुती 11 रुपया देणगी दे मावतेरी धन्यवाद। करण ये भजने बदल हमारो बंधु संतोष लालू राठोड, रेवाळ दिवशी तांडा, ये याडीन, सॉरी, वाशी तांडा, ये याडीन सुख शांती म्हणू करता ओरे सामती सुद्धा 21 रुपया देणगी दे मावतेरी धन्यवाद। कारण ई जीवन मळो छ, ई जीवडा अपुरो छ, अपुरो छ। कारण का या जीवड्यार जर विचार करण किदे, कर्ण जिस टाइमेन कर्ण केरे छा, हा। पाच पांडवेरो भाई। हा। पण पाच पांडवेन मालम छे, मालम। जना कर्ण मरगो, जना ये कळरी कोनी वात कुंतीन, रोवणी आरी जना इंदून कळी, इंदून। कळी। जो मनक्यार जीवड्यार माई आयचा लारती कळे मतलब छे रे। हा। आबज कळन लेला, कळन ज। लेला। करण केर छ जीव अपुरो। भरोसो ये जीवडारो। जीव अपुरो। भरोसो ये जीवडारो। ए राजा महाराजा चाले घेवन, लार कीर्ती रे वो तो मेलन, काम लेरो। जीव अपुरो। ओ, करण ये जीवडेरो भरोसो छे। मारोती प्रत्येक मनक्यान मालम छ क बा म मरेज वाळो छु। कोनी काई? कना न कना तरी या जीवनेर माई आयचा। मनक्या आपण जेन भविष्य केरेचा, भविष्यवाणी। जेन भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ। या तीन काळे माईती मनक्यार जीवनेर माई आता आणि चक मालम, ये मात्र मनक्या कना जायवाळो छी मालम छे, मालम। जु या जीवनेर माई आता आणि माया जाळेर माई फसरे छा रे। कोनी काई? ई माया जाळ छे, ई माया जाळ आपणेन छोडरी कोनी, छोडरी। कारण का? ई माया जो छे नी आपणेन काईतरी मारो, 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 मारो कररे छा। एर माईती काईतरी बचिया करतानी आपण कोशिश कराचा, कोशिश। कारण का? एक जागेर उपर्या एक मनक्या चलो गो, म क लागो अब एक नारळ झाड छ। हा। तोड लाऊं बा नारळ। हा। वन कळी कोनी वात। हा। क नारळ मोल लेपेक्षा झाडेप चढन तोडू केन झाडेर उपरे चढगो। हा। अन झाडेर उपरे जातानी ओ नारळेन तोडेर कोशिश कीदो। हा। मारोती नारळ जल्दी तुटेनी। तुटेनी। पकडतानी लचुंगेन कीदो, नारळ पर्या लचुंगो। हा। अब देखो तो नारळेर झाड नानक्यारच काई। हा। झाड मोटे रच। हा। अब हेट पडो तो मर जाऊं चु क लागो। हा। करतानी एक हुटेवाळो चलो आरो। हा। वो हुटेवाळेन को, देख रे भाई क लागो, मन कुणीतरी बचा। हा। अब ई गोडेर फुकटेर नारळ खायेन। हा। पण बचा क लागो, अब मार काई करो छेनी। हा। जना मात्र उरेन के लागो, मन टाइम छे क लागो, अरे तोन 5000 रुपया दूचू क लागो। मन बचाल, मन बचाले। करन भजने बदल हमारो मामाश्री शेषराव खीरू जाधव इंदुरे सामती 21 रुपया देणगी दे मावतेर धन्यवाद। हा। करन मात्र हुटेवाळो पिसार लालची लागो अन ठीक छ क लागो, म बचाऊं चु करतानी अटकळेती उपर्या, वो हुटेर उपर्या उजी एक बाज मेल दिनो अन ऊपर हात लंबातानी ओर टांगेन पकड लिदो, पकड। अन हुट अटकळेती हेट निसटगो, हेट निसट। वोई बी लटकगो, वोई बी। लटक। आ उपरेरेन केरो छ, देख रे क लागो, तू उपरेती हात छोड दीस। हा। तू तो पाच को तो म 2 दूचू, काटो पकड, काटो। पकड। पटड कोशी चले जाया क लागो दोई बी। हा। तीसरो चलो आरो घोडेर उपर्या। हा। वो घोडेवाळेन को, देख रे भाई क लागो, हमेन दोईन बचा। हा। पछ मन टाइम छे क लागो, कोनी कुई कर क लागो, हमेन बचाणू लागच। हा। दोईवेन 10-10 हजार कबूल नाके। हा। ई पकड़न कोशिश करतानी यही गो, यही बी लटकगो, यही बी। लटक। जु ये मायार माई आपण लटक रे छा रे, ऊपरती कना छूट जाय हातन, कना पड जाय यार, पतो छे, पतो ज छे। करन आज ई आंगणो सुनो रेगो रे। हा। ये आंगणेर माई आज याडी चली गी, पुन्हा आयनी, पुन्हा। आई। करन एक भजन बोलतानी आपणे कार्यक्रमेन विराम दा। हा। आपणो हरिभक्त पारायण गंगाराम महाराज बोलेवाळो छ। हा। छोडतानी घरदार सुनो लागच दरबार। ए बेटी रोवा आंगणेमा, कना आयेची होटो पर, कना आयेची होटो पर। छोडतानी घरदारे, सुनो लागत दरबारे, बेटी रोवा आंगणेमा, कना आयेची होटो पर, कना आयेची होटो पर। 13 दनेरी याडी, बेटी आंगणेमा बेटी वेरी, बेट बेटा बेटेच होई, वाट जोरेच होई तारे। छोडतानी घरदारे, सुनो लागत दरबारे। ए बेटी रोवा आंगणेमा, कना आयेची, होटो पर, कना आयेची, होटो पर। गणगोत दूर दूरती आये आंगणेमा देख याडी। तारी बोलीरी आवड छेन, कना मळिये बोली तारी, छोडतानी घरदारे, सुनो लागत दरबारे। ए बेटी रो आंगणे कना आयेची, होटो पर, कना आयेची, होटो पर। हात जोडन विनवणी, हाक मारू भगवान तोननी। ए याडी मारी आई तारे कन, एन आचो मारग दनी। छोडतानी घरदारे, सुनो लागत दरबारे। ए बेटी रो आंगणेमा, कना आयेची, होटो पर, कना आयेची, होटो पर। ओ हो हो हो। करन आवी काई होटो आंगणेर माई मळेवाळ छ काई रे? मळेनी। जते लगू माता पिता छ, ओते लगूज आपण शान छ रे। हावा, हावा। करन एक भजन काढमेले छ, याडी बाप घरेरी शान छ रे, जेन छेई जको भारी परेशान छ, भारी परेशान। अन छ जको दाबी दाबी हिंडरे, दाबी दाबी। हिंडरे। कारण ई जो भगवान केरेछा, भगवान तो सूक्ष्म रूपेर माई वास कररोच रे। भगवान तोन मन दिसायवाळो छेनी। कारण ये भजने बदल हमारो भाणजो, हमारो मार्गदर्शक गुरु माऊली अंबरसिंग मंगेश पवार, ये हमारे मार्गदर्शके सामुती 21 रुपया देणगी दे, मावतेरी धन्यवाद। करताणी ई जो जीवन मळो छ, ई पुनरूपी आयवाळो छे, ई आयवाळो ज। ए जीवनेर माई आयछा, ई मनक्यारो जलम मळो छ। साधु बणो वेनी, संत बणो वेनी, खाली मनक्या बणन जावा, मनक्या बणन। अन मनक्या बणगो तो वेगो भजन। बस एती ज्यादा आपणेन काईज करेर छेनी रे। हो गया भजन। बस खतम कामे जाव छ। पण आपण मनक्याज बणरे कोनी, मनक्याज बणरे। ओ, गधा छ काय महाराज? उघडी गुरुकुलीर माई गधापेक्षाही ज्यादा मान मनक्यान अवघड समज मेले छ, अवघड समज। तू तो गधा केरो छी, सूर सदा मनक्यान बेकूफ ठेरा मेलो छ रे। काई मनेरी वाते छेनी, उघडी गुरुकिलीर माई स्पष्ट वता मेले छ, वता। मेले छ, वाचन आऊं काय? हा, ओरे सारू केर छ वाचन, डिग्र्या, तू डिग्र्या तार बापेन मेल द। हा। कोनी काई, ओरे सारू के मेले छ, हा। ई जो जीवन मळो छ, काईतरी मनक्या बणे सारू, प्रेमेती रेताणी, आचो वागताणी चले जायेर छ, चले। जाय। ये जो जीवडेर माई जेन जीव केरे छा, जीव, ई आपणो जीव छेनी रे। हा। येर माई तो 72,000 नाडी। 72,000? हा, 72 कोटड्या। हा। उजी गोर माई खूपच वेगळो छ। हा। येर माई आपण 10 इंद्रिय छ, जेर माईती नऊ खुलो छ, एक बंदीर माई छ। हा। जो ई कोई जीवन मळो छ, ये माईती जना श्वासोश्वासे माईती खोका माईती बोका निकळ जाव छ नी, हो। उ खोका ठालो रे जाव छ, हा। उ काई कामी आयेनी, कामी। आये। ओरे सारू केर छ, हा। मनक्यार नाई वागन, मनक्यार नाई रेन चले जावा, चले। आये। खरन केर, जय पुकारू सेवालालेरो रे मन भरोसो पुरो जगारो रे। जय पुकारू मोतीवाळेरो रे मन भरोसो पुरो जगारो रे। ए हाक मारू तो रुडी मार आजो रे, ओ रे। पोरारो सेवा भाया। साये मन वेजो, वेजो रे। ओ गोपाल कृष्ण भगवान, जगदम्बा देवी की। बोलो रे भाई सब संतन। आतरा बोलतानी मारे कार्यक्रमेन विराम दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। गंगाराम हरिभक्त।